अपनी आत्मा रो सार कांई है? अपनी आत्मा रो सार है सबद, कुदरत कला, नेह अंचल। शरीर रो सार तो कांई, होनो पहर लियो, गहणो पहर लियो, हीरा पन्ना पहर लिया, थोड़ा दिन हाँ जीते पहर लिया, कठे काम पड़ गयो तो उणने अडाणी रखने पैसा भी ले आया। वो शरीर रो सार है, पण आत्मा रो सार कांई है? आत्मा रो सार तो सतगुरु जी महाराज मिले, वेद मिले, वो निजनाम सतनाम प्रगट रे जावे अंदर रे मायने। आत्मा रो सार तो वो है, दूजो आत्मा रो सार नहीं है। तो कांई समझावे, अमर देश स्थान हमारा, जासूं हम चल आया। कठे स्थान है म्हारो? साहिब रो स्थान अमर लोक है, सतलोक है। वठूं मैं चालने आयो। मैं कुण चालने आयो? परमात्मा री सत्ता, जिने नेह अंचल केवे, जिने सत शब्द केवे, जिने कुदरत कला केवे है। वो आवे कठों? वो आवे सतलोक हूँ, ब्रह्म बैराट हूँ आई और जीवड़ा रे कंठा रा मायने प्रगट रेवे, भेदी जन मिले जने, वे जानकारी करावे। तो अमर देश स्थान हमारा, जासूं हम चल आया। हंसा का जरमो जुग माही, अवगत मोय पठाया। अरे कांई वास्ते रम रियो हूँ मैं संसार में, कांई वास्ते रेव रियो हूँ? हंसा रा वास्ते रेव रियो हूँ। थे हंस हो, थे साहिब रा अंश हो, ई वास्ते मैं थारो कल्याण करने वास्ते संसार रे मायने सता रूप हूँ रे रियो हूँ कि थारो कल्याण कीकर रे सके। ई वास्ते हंसा का जरमो जुग माही, अवगत मोय पठाया। अवगत जिनी गति लखणा में नी आवे है, वे अवगत परमात्मा, हे हंसा, थारे वास्ते मने भेजियो है, थारे वास्ते मने भेजियो है। के साच झूठ का करूं निवेड़ा। आयो कांई वास्ते, संसार में रेऊं कांई वास्ते है, साच कांई है, झूठ कांई है, इनो मैं निर्णय करने बताऊं थाने। साच है जको ब्रह्म है और झूठ है जको माया है। जिना माया मायने थां बैठा हो, वो शरीर किनो है? शरीर माया रो है। और थारा मायने बैठो कुण है? हंस है, उनो कदे ही नाश नहीं रेवे, चेतन रो नाश नहीं रेवे। ईश्वर अंश है, वो अविनाशी है, और इनो नाश रह जाई, इनो नाश रह जाई, शरीर रो नाश रह जाई। तो ई वास्ते साच कांई है? ब्रह्म है, झूठ कांई है? माया है। मैं इन संसार में आई एड़ो निर्णय करूं, यो निर्णय कुण कर सके? हंस कर सके। जिन हंस री चोंच रे मायने वो गुण रेवे, पाणी और दूध भेळो करने मेल देवां तो पाणी ने छोड़ देवे और वो दूध ने धारण कर लेवे। इनी तरह जो हंस वृत्ति रा प्राणी है, वे कंकर नी चुगे, वे तो निजनाम सतनाम कुदरत कला है, उन कुदरत कला ने धारण करे। वे सेवा माथे, पूजा माथे, अगरबत्ती माथे, माला माथे विश्वास नी करे। वे तो साहिब रा लोक रा हंस है, वे तो निजनाम सतनाम कुदरत कला रो ध्यान करे, ज्ञान करे और उनो साधन करे। अरे हंस नहीं है, बुगला नहीं है, वे तो हंस है। हंस रो चेजो कांई है? मोती चुगे मोती। हंस कांई चुगे? मोती चुगे। अरे मोती कांई है? वो सत-शब्द मोती है, वो कुदरत कला मोती है, वो नेह अंचल मोती है। अरे कागला कांई है, बुगला कांई है, सेवा पूजा जिग होम यज्ञ तीर्थ में लागोड़ा है, जिसूं आत्मा रो कल्याण नी रेवे है, उन्हें वे आत्मा रो कल्याण समझने बेई गया है, तो वे बुगला री तरह है, वेने हंस री वृत्ति री जानकारी कोनी कि हंस कांई चुगे, हंस तो चुगे मोती। इनी तरह हंस वृत्ति रा प्राणी है, वे साहिब हूँ जुड़ियोड़ा है, वे निज नाम सतनाम री भक्ति करे, कुदरत कला री भक्ति करे। तो संसार रा जिता भी प्राणी है, सबां ने महाराज आह्वान कर रिया है, सब म्हारी बात ने सुणो। कांई कह रिया है कि पंडित सुणो सकल जुग श्रोता। पंडित पिंड पिंड री खोजना करना, थे भी सुणो। संसार मायने जिता भी श्रोता है, वे भी म्हारी बात ने सुणो। भेद अभेद बखाणूं। अरे भेद कांई है, अभेद कांई है, इनो मैं बखान करने बताऊं। भेद है माया, अभेद कांई है, जो माया हूँ अलग है। माया और ब्रह्म रो मैं निर्णय कर, ओ मैं थाने बता रियो हूँ। पूर्ण ब्रह्म पुरातम पेला। अरे मैं कठा री भाषा बोल रियो हूँ, किन देश री भाषा बोल रियो हूँ मैं? हे हंसा, म्हारी बात ने थे सुणो, मैं हंस कठा रा वचन बोल रियो हूँ। पूर्ण ब्रह्म, अरे जो पिताजी रो देश है पार ब्रह्म, जठूं सृष्टि री रचना री है, उणो पूर्ण ब्रह्म पुरातम पेला, उणो पेली तरफ री बात बताऊं मैं। जो पिताजी रो देश है, पिताजी रे देश हूँ आगे री बात बता रियो हूँ, गुरुपद देश री बात मैं बता रियो हूँ। के पूरण ब्रह्म पुरातम पेला, तां मिल रामत ठाणो। मैं उमें मिल परो, उनो ज्ञान धारण कर परो, झूठ नहीं बोलूला, मैं अनुभव करो, अनुभव कर उनमें मिल, और थाने भी मैं बता रियो हूँ, थे भी उनमें मिल परा ने उनो ज्ञान ने, उन ध्यान ने पेछाण करजो, अनुभव करजो, थे भी रमण करजो उन मायने। कि साची कहूँ झूठ नहीं भाखूं, सब काना सुन लीजो, कान खोलने सुन लीजो। हे नर नारियां, कान खोलने सुन लीजो। साची कहूँ, मैं झूठ नहीं बोलूला, थारा साथे धोखो नहीं करूला। झूठ बोलनो धोखो है, हैं? ई वास्ते थारे साथे धोखो नहीं करूला। साची कहूँ झूठ नहीं भाखूं, सब काना सुन लीजो। रमता राम सकल घट व्यापक है। अरे रमतीत राम जी महाराज प्राणी मात्र मायने उनी सत्ता विद्यमान है। रमता राम सबरे मायने है। परमात्मा री सत्ता दो तरह री है। एक साधारण सत्ता थारा मायने है और विशेष सत्ता जिन दिन सतगुरु जी महाराज मिल जाई, वे थाने विशेष सत्ता रो थाने भान कराई देई। अरे सूर्य है, सूर्य री किरण आपां देख सकां और आपां एक भोडल लेवां, भोडल, भोडल किने केवे? भोडल केवे काच ने। अबे काच ने सूर्य री तरफ करो, उना मायनो पाछी रोशनी पड़ी, उने आपां देख नी सकां, आंख्यां जल जावे। तो वा विशेष सत्ता है। इनी तरह वा विशेष सत्ता थारा मायने आईने प्रगट रह जाई, जो जन्म जन्मांतरा थारा पाप है, कर्म है, सबां ने बाळ परा ने वा भस्म कर देई। ऐसी विशेष सत्ता है सतगुरु जी महाराज री, है। ई वास्ते उन्हें थे धारण करो। के रमता राम सकल घट व्यापक, परम पद चित दीजो। थारो चेतो, थारो चित उन परम पद रे मायने दीजो, उन सतलोक रे मायने थारो ध्यान करजो। के निरंकार निरधार अगम में, तां मिल भेद पिछाणो। अरे निरंकार, कितनी तरह रा निरंकार है? चार तरह रा निरंकार है। राम राम बोलां उणे हाथे निरंकार जोड़ियोड़ो है। उसास सांस रे साथे सिवरण करां उमें भी निरंकार है। सुरत रो आधार हूँ सिवरण करां उणे मायने भी निरंकार है। अरे जो भेदी जन है, जिने बिना करेड़ो रे रियो है, वो निराधार है, बिल्कुल श्वासा ऊं परे है, सुरती ऊं परे है, निरती ऊं परे है। वो कई केवे मारे तो रे रियो है। निराधार, श्वासा ऊं अलग, सुरती ऊं अलग, तीन गुणों ऊं अलग, पांच तत्वां रा शरीर सूं भी अलग है वो अलग। वो निराधार संत महापुरुष भेदी जन है, वे भेद बतावे आपां। के निरंकार निरधार अगम में, तां मिल भेद पिछाणो। अरे ज्योति जगे अगम घर माही, तासूं परे पिछाणो। ज्योति जगे, आत्मा री चेतनता थारा मायने विराजमान है। ओ पारब्रह्म परमात्मा रो अंश है। आयो कठूं है? पारब्रह्म पिता रा देश हूँ आयो है। आ ज्योति थारा मायने जग री है, उन आधार हूँ बोल रिया हो, चाल रिया हो, उठ रिया हो, बैठ रिया हो, फिर रिया हो, खाणो खा रिया हो, हैं? तो जठूं आई है आ ज्योति, इणो भी परे उने पिछाण करो। आई तो पारब्रह्म कर्ता पद हूँ पिताजी रा देश हूँ। अबे थाने गुरुपद देश रो ध्यान धारण करनो है। जठूं आवण री रीति नहीं है, जठूं आवण री रीति नहीं है। तो कई फरमावे महाराज, निरंकार निरधार अगम में, तां मिल भेद पिछाणो, ज्योति जगे अगम घर माही, वांसे परे पिछाणो, उनो परे पिछाण करो भाई, हैं? ढीला काय, हुण लीजो, ढीला मत रीजो, भ्रम में मत रीजो। अगर भेदी जन हो, रामजी महाराज रा जन हो, तो भ्रम में मत पड़जो। कई भ्रम में मत पड़जो कि ढीला काय भ्रम मत भूलो, माया चैन दिखावे। थने बैठ मारे कने, थने साड़ी पेराऊं, बैठ थने विमान में बैठाऊं। महाराज के सब माया रा है, ढीला मत रीजो, भ्रम में मत रीजो। उन देश रे मायने तो जाप मरे, जपा मरे, अनद भी मर जाए। सुरती समानी शब्द में तही काल नहीं खाए। कई के रिया महाराज, ढीला काय भ्रम मत भूलो, माया चैन दिखावे। या के परे, मान लो ज्योति रा दर्शन देवे थाने अठे, उणो भी परे जाइजो। धुनी प्रगट रेगी है, धुनी भी परे जाइजो थां। कठे जाइजो? आ धुनी रे री है, इनो भी परे जाइजो। तो यां के परे परम पुरुषोत्तम, तां लग सुरत न जावे। मैं तो उण देश की बात बता रियो हूँ, एना सबों आगे निकल जो, जिण देश में तो सुरत भी कोनी जावे, सुरत भी थक जावे, हैं? सुरत भी उण देश में नहीं जावे। दीसे चैन नैण सूं निरखे। कांई कह रिया महाराज, अंदर रे मायने अनुभव रेवे, जानकारी रेवे। कोई ने गुरु महाराज रा दर्शन दे जावे, कोई ने विष्णु भगवान रा दर्शन दे जावे, कोई ने की दर्शन दे जावे, कोई विमान देख ले, कोई साड़ी देख ले पेरला, तो महाराज कांई केवे, दीसे चैन नैण सूं निरखे, धुनी भी प्रगट हो जावे। धुनी कुण सुणे भाई? सुणने वाली शक्ति तो कान है नी, तो महाराज के इणो भी परे जाईजो, इणो भी परे जाईजो। कानां वाज सुणीजे, तब लगे उरे। उरे रो कांई मतलब है? उरे रो कांई मतलब? उरे रो मतलब उली तरफ। ए अगर चैन दिखे है, अनुभव कर रिया हो, जब तक तो उरे हो। कब तक हो? उरे हो। माया ब्रह्म रा देश में हो, साहिब रा देश में कोनी होता। हैं? तब लगे उरे परे नहीं पहुंचा, नाद सुणे मन भींजे। उण शब्द ने सुण सुण थारो मन खुशी रह रियो है, हैं? तो महाराज केवे है, उण देश रे मायने जाईजो, जिण देश रे मायने नाद भी नहीं है, आवाज भी नहीं है उण देश रे मायने। अनहद गुरे। राम राम सा, आओ भाई साहब। अनहद गुरे, बिना लिमिट दुनिया भी चल रही है, रात दिन अखंड धुनी चल रही है। कोई के मारा अखंड धुनी है, रात दिन रे रही है। महाराज के अनहद गुरे सुणे जन माही, ऊंची मूठ लखावे, तब लग माय देश जन बैठा। जब तक तो माया ब्रह्म रा देश में बैठा हो। आगे बैठो, आगे आओ, आओ। ए तो नीचो आया नी, हाँ भूल गा। वाह साहब, वाह। तो कांई केवे महाराज, अखंड धुनी भी चल रही है जब तक नीचे हो। निरखत निरखत गिगन को सबे चैन मिट जाय, यूं हंसा को सुखराम के नींद ग्रासी आय। उण परिस्थिति रे मायने जाईजो, उण टेम रा मायने निरखता निरखता सब छूट जाई, सब नीचा रह जाई। जेता पलक निमकवा रहना, अरे सुध बुध रेवे न कोई, कहाँ कहूँ कहण नहीं आवे, ब्रह्म भेद की भाई। अरे महाराज कहूँ देश री बात कहूँ तो कांई कहूँ, कहणा में नहीं आवे। उण टेम रा ध्यान थाने एड़ो रह जाई, थारा शरीर रो भी भान नहीं रेवे। थारी चेतना स्वयं उण देश में जायने मिल जाई कुछ समय रे वास्ते। उण टेम रा माने थारा चेता रो भी ध्यान नहीं रहे कि वो चेतन कटे गयो परो। उमें लीन रह जाओ, लीन रह जाओ, फिर बाद में काल नहीं खावे, हैं? तो अनहद गुरे सुणे जन माही, ऊंची मूठ लखावे, तब लग देश माय जन बैठा, देवलोक मझ आवे। ये सब देवलोक री बातां है, देखणो दिखाणो, हैं? साड़ियां पेरनी, होना रा हार मंगाई देणा, सिंहासन मंगाई देणो, हैं? कपड़ा पेराई देणा, हथलेवो जुड़ाई देणो, ब्याव कराई देणो। ये तो सब माया भ्रम री बातां भाई। महाराज के देवलोक मझ आवे। तो ई वास्ते महाराज फरमावे, मारे देश री मैं थाने भाषा बताऊं। 14 भवन लोक सब चूरे, 14 भवन ई शरीर मायने है। हाथ तो कटे है नाभि हूँ नीचे, हाथ है भृकुटी ऊपरे। हाँ, हाथ नीचे किसा किसा है, तल है, वितल है, तलातल है, पाताल है, सुतल है, वितल है, सब हाथ नाभि हूँ नीचे है। हाथ है भू, भूर्व, जन, तप, सत, ए भृकुटी ऊपरे है। एने तीन ही 14 भवन ने चूर्ण करजो। 14 भवन रो चूर्ण कर और तीन लोक रो छेदन करजो। तीन लोक किसा? खंड, पिंड और ब्रह्मांड। आ तीन लोक री रचना है, इण ऊं बारे निकलजो। पांच तत्व गुण तीन के, पांच तत्व रा शरीर सूं अलग, पांच तत्व गुण तीन के, इण मायने गुण तीनों ही गुण है। पांच तत्व गुण तीन के आगे मुक्ति मुकाम, उणो मुक्ति मुकाम आगे है, जहां कबीर साहब घर किया गोरख दत्त ने राम। जठे कबीर साहब घर कियो है, मारो आसण उठे है, ई वास्ते थे भी उठे आईजो, थे भी उठे आईजो, मती हारने मत पड़ रीजो। के 14 भवन लोक सब चूरे, त्रिकुटी तंबू दीवाना, अनहद गुरे मूठ कुछ नीची। अनहद गुर रियो है, मारे तो अखंड धुनी रह री है, रात दिन धुन रह री है, उण धुनी में मत रीजो, उणाऊं भी आगे बढ़जो। अनहद घुर रियो है, जठ तक तो नीची है मूठ, नीची मूठ है। हरिजन ध्यान लुभाणा, परमात्मा री भक्ति करण आळा, अठे लुभायमान मत रीजो, इणऊं आगे बढ़जो। यां के परे परम गुरु न्यारा, एणऊं सबाऊं परे के उले। कांई कह री है मारे, परे रो मतलब कांई है? परे रो मतलब पहली तरफ है, आगे जी बढ़जो था। यां के परे परम गुरु न्यारा, वो गुरु उपदेश तो एणऊं सबाऊं न्यारो है। तां गत लखे न कोई, अरे संसारिया मारी गति ने लखो तो सही, इणी गति ने लखजो थे। हद में देव मानवी मोसर, साध त्रिगुटी होही, यां कूं लोप चले जन कोही। एने सबां ने लोप, जो महाराज कह रिया है सतगुरु जी महाराज, एने सबां ने लोप, लोप मतलब नीचा राखणा, इणऊं आगे बढ़णो। लोप सतगुरु रूप कहीजे, वो सतगुरु रूप है, यानी गुरु उपदेश रो वासी है। वो गुरु उपदेश रो वासी है, उण देश रे मायने जाई वो हंस। माया रहे हद के माई, माया अपनी हद में रह जाई। हद किने केवे? हद किने केवे? आ सीमा है सीमा, इणऊं आगे मत बढ़जो। माया के, माया रो देश तो लारे जाई, इणऊं आगे थे बढ़िया जाओ, चलिया जाओ। बेहद रे मायने बास करजो। नव स्थान देश है बाही, त्रिगुटी परे बताया। त्रिगुटी किने केवे? इने के हैं? अठूं 13 आंगल है, अबे 12 आंगल नापो, नापो, अठूं नापो। हाँ, नापो और लारे क्यों ले जाओ? उठीने क्यों? उठीने लारे है कहीं, अधर कठे रेवे? हाँ, ऊपरे रेवे। हाँ। तो उठे है मारो देश। अठे धुनी ने, अठे उण सत्ता रो भान करजो, उणो अनुभव उठे करजो। तो अठे तीन हाथे तो पांच तत्व है, 25 प्रकृति है, तीन गुण भी है। तो यूं वास्ते आ तो सृष्टि री रचना है, आ तो होण काल री सृष्टि है। उण परमात्मा रे देश रे मायने कोई काल है नहीं, इणमें काल री सृष्टि है। काल केवे समय ने, इणमें काल आई, समय आई ने पण उठने चलियो जाई। उण साहिब रे देश रे मायने काल नहीं है, सीमा नहीं है। नव स्थान देश है बाही, त्रिगुटी परे बताया, वां कूं लोप, वेने लोपणा, आगे चल्यो जाणो। पहली निज पद माय समाना, वो मारो निजी पद है, वो परमात्मा रो खास देश निजी पद है। थां भी उण देश रे मायने आइयो हंसा। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे, ऐसी बात तत्त में भाखूं। किणी बात भाखूं? तत्त री बात भाखूं। तत्त केवे ब्रह्म ने, उण ब्रह्म री बात भाख रियो हूँ, माया हूँ अलग है, शरीर हूँ अलग है वो, है। ऐसी बात तत्त में भाखूं, निज पद नेठ निसाणा। वो निजी पद है परमात्मा रो। सतगुरु देश केवे कि सतगुरु जी महाराज के मारो निजी पद है वो। थाणो निशाणो उमें लगाईजो, थाणो निशाणो उमें लगाईजो भाई। के सुणजो आण सकल जुग हंसा, हे हंसा, मारी बात ने सुणजो। कागला तो सुणने वाला है कोनी, है? कागला री इच्छा नहीं है उण देश में जावणी। थे हंस रो जको तो सुणजो मारी बात ने। सुणजो आण सकल जुग हंसा, एक हरिजन ध्यान लुभाणा। तो महाराज ने पूछ्यो कि महाराज, आ रीति रेवे कीकर? मारा मायने आ किण रीति आई मारा मायने? कांई रीति आई जो आप बता रिया हो, उण साहिब रा देश री बात बता रिया हो, किण रीति आई? तो महाराज कांई कह रिया है, रटियो नाम निरंतर न्यारो, इन नाम ने रटियो, निरंतर रटियो, हमेशा रटियो, निरंतर, बीच में अंतर नहीं रियो, है, निरंतर रटियो, रटियो नाम निरंतर न्यारो। संसार रटे ज्यों कोनी रटियो, मैं न्यारो रटियो। न्यारो कीकर रटियो? संसार वेकरी वाणी रे, राम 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 राम, राधे कृष्ण राधे कृष्ण, सीताराम सीताराम। मैं इन रीति हूँ नी रटियो, मैं सांस सांस साथे रटियो, और सांस सांस अलग रे, और पसंती जागृत करी, सुरता लगाई मैं, और सुरता हूँ भी बिल्कुल मैं अलग रह गयो, अलग रह गयो। इणी तरह मैं न्यारो रटियो उण नाम ने। संसार रटे ज्यूं मैं नी रटियो, हैं? संसार रटे ज्यूं नी रटियो। तो ईं वास्ते रटियो नाम निरंतर न्यारो। रटने देखो भाई, किनो किसो पराक्रम है। रटता ही रग रग बोले राम जी, थारी रूम रूम खड़्या री जी, रूंगटा खड़ा री जी, रूंगटा। रटने तो देखो। कम करां आपां सिवरण, दूजो घंटो, 1 घंटो अठे बैठा हो, बैठा अपनो सिवरण कराओ, चेतना रह जाई, एकदम जागृत हो जाई, एकदम जागृत हो जाई। तो कई समझावे महाराज के रटियो नाम निरंतर न्यारो, रोम रोम रस पियो। पूरी शरीर मांय, रूमाली रे मायने खुशी रहेगी, आनंद रहेगी, आनंद बन गयो म्हारे, हैं? हरिया हुआ मेघ गण बूटा, हरिया हुआ मेघ, मेघ किने केवे? मेघ किने केवे? हैं? बादला ने। बादला ने केवे मेघ। हाँ, बादला। जिण तरह बादला बरसे, झड़ी लागे, झड़ी, झड़ी लागे नी, जो जितना भी मतलब पड़िया है बीज, वे सब उग जावे। झड़ी लागे नी, अरे मरियोड़ा मेघ भी जिंदा रह जावे। शाम रात झड़ी लागे जोरदार बरसाती, सुबह री टेम देखो हजारों तादाद में टर टर करूं उड़ता डेडका। मेढका समझो? मेंढक। हाँ, मेंढक। शाम रा बरसात रेवे और सुबह देखा तो हजारों तादाद में टर टर। महाराज रो जो अरे वे कठूं आएगा भाई? कबो होता है। वटा री भाषा में वे नी। तो ईं वास्ते एड़ी झड़ी थाई लगाई जो। तो अरे वा 3.5 करोड़ रूमावली आ भी जागृत रह जाई। मरियोड़ी है, मरियोड़ी, आ भी चेतन रह जाई, चेतन रह जाई। ईं साथे थे भी भजन करियो। म्हारी भाषा समझ में तो आवे कि नी आवे? आवे, आवे। तो कई समझावे महाराज, हरिया हुआ मेघ गण बूटा, मुआ मींडका जिया, मरियोड़ा मींडका है, जो चिपियोड़ा हा धरती रे मायने, वे भी जिंदा रह गया और सुबह टेम टर टर करण लागा। इणी तरह थे भी झड़ी लगाईजो, राम जी रा नाम री एड़ो भजन करजो, जो थारे मरियोड़ा मेढका रूमावली है, आ भी राम राम करण ढूक जाई, आ भी राम राम करण ढूक जाई, हैं? नवसे नदियां निनाणू चाली, खलक्या नीर पहाड़ा। फोरी पतली बाळो आवे नी, बाळो आवे जणे कांटा किला बेने कोनी जावे। पाणी तो बरस्यो, थोड़ो ज बरस्यो है, जो किनारा रे माथे कांटा किला वगैरह रेवे, वे बेने कोनी जावे। और भरपूर नदी आवे जणे कांटा ने किला ने सब बेवाइन ले जावे। इणी तरह थां भी जोरदार भजन करजो, जो जन्म जन्मांतर रा कांटा है मांय, कर्म है थारा मायने, वे कर्म बे बेवाई ने खत्म रही जाई, जाई परा वे, हैं? नवसे नदियां निनाणू चाली, खलक्या नीर पहाड़ा। एड़ी नदी, आटा पाटा नदी आ जावे और इतो पाणी आ गयो, वो पहाड़ माथे चढ़ गयो। पहाड़ कई है? पहाड़ दसवें द्वारों आगे रह गयो, निकल गयो वो तो। मेरुदंड ने फाड़ परो और इण आकाश ने चीर परो ने निकल गयो बारे, हैं? पहाड़ा रे माथे चढ़ गयो, एड़ो पाणी बरसियो। तो ईं वास्ते अठे भी बरसे नी जाना, ज्यादा बरसे, अठे पाणी आ जाए कई बड़ा। म्हां देखां बैठा बैठा उठे। ये बम्बई रे मायने पाणी घणो बरसियो भाई। हाँ। हाँ। तो ईं वास्ते नवसे नदियां निनाणू चाली, 900 नदियां कठे है? नाभि रे मायने। एड़ो भजन करोला थां, वे पूरी नदियां उफाण माथे आ जाला। भजन करोला तो आवेला, दूजो तो आवे कोनी कोई। भजन करिया बिना तो नी आवे। तो ईं वास्ते रिलिया माल पिया वनसारा, नदियां जबरदस्त आवेला, बिल्कुल जोरदार आवेला, तो जित्तो भी वनस्पति है वे सब पी जाला, एक केरो भी खाली नी रहेला, एक केरो कठे भी जगह खाली नी रहेला। अरे भाई बरसात जोरदार रेवी है, हेम हेम रेगी धरती। लग्या फूल फल झाड़ा, भार 18 चेत बिन फूले। तो देखो, जिण टेम रा चेताई देवे नी, चेताई आवे, आगला पत्ता खिर जावे। खिरे के नी खिरे? चेताई पत्ता खिरे, दूजा नवा पत्ता आवे के नी आवे? आवे नी भाई? हाँ, तो महाराज कई केवे है, वा तो चेत रो महीना में आवे, पण थे एड़ो भजन करजो, बिना ही चेत थारो रुमावली खड़ी रही जाई। वो वनस्पति है, शरीर में 3.5 करोड़ रुमावली, आ भी हरी रह जाई, आ भी हरी रह जाई थाने। भार 18 चेत बिन फूले, मेघ रयो गरणाई, हरिजन हरख भयो मन भारी, निरख निसो दिन जाई। हरिजन, जो परमात्मा री भक्ति करने वाला है, वे हमेशा हरिजन हरख, उन्हें इतनी खुशी रह जा। हरख किने केवे? खुशी रह जावे, आनंद बन जावे। निरख निसो दिन जाई, मारे उन्हें निरखे, उन शब्द ने निरखे, उन्हें आत्म चेतन उन्हों ध्यान करे, मारे रे रियो है, मारे आनंद बन रियो है आनंद। अरे लेने देखो, अरे शब्द जागृत रही जदी री बात अलग, लेने देखो थारो शरीर बिल्कुल फोरो रह जाए, हाव फोरो रह जाए, अरे हल्को रहेगो। थारे पति देव कहीं कि मारो शरीर तो आज हल्को रहेगो, हाव हल्को रहेगो। अरे भाई करो, हल्को रहेगो, ये हमेशा करो। सही बात। हाँ? थाने इशारो दियो राम जी महाराज, तो हल्को रियो नी भाई, तो करो भाई। थाकी वे तो। हाँ। ऐसा एक अचंभा भारी, अजब ख्याल दिखलाया, सातों समंद डेढ़ रे सो क्या। डेढ़ रो ससबद कुदरत कला। तो कई करियो, समुद्र कई सात समुद्र, सात धातु रो शरीर है वो। कई है? और सात धातु रो शरीर है, इनो पूरो अनुभव वो डेढ़ को, वो निज नाम, वो सतनाम, इने पार कर परो देश री प्राप्ति कर ली, ऐसो मन अनुभव रियो। समद डेढ़ रे सो क्या, सिंह बाकरी खाया, सिंह बाकरी खाया। अरे महाराज कई केवे है, डेढ़ यानी सातों इंद्रियों को काबू में कर लिया, सिंह रूपी अहंकार को ममता रूपी बकरी ने खत्म कर दिया। मारे इतो अहंकार हो, हैं? एड़ी क्षमता आ जाई, एड़ी ममता एड़ी उत्पन्न हो जाई, तो से अहंकार नी रेवे। वो भी नी के वो था कि मैं करूँ हूँ, मैं करूँ हूँ, जो कोई भी अहंकार है, मैं करूँ हूँ, वो भी अहंकार है। पछ कई के वो था, मारे तो रे रियो है। कई के वो भाई? मारे तो रे रियो, मेरा सिमरन हरि करे, मेरी करे भलाई। मारे तो रे रियो भाई, अहंकार मिट जाई। मैं करूँ हूँ, मैं ध्यान करूँ हूँ, मैं सुमरन करूँ हूँ, मैं सुरत लगाऊँ हूँ। जब तक तो महाराज के अहंकार साथे है, एन सब परे रह जाई छो। तो एड़ी क्षमता थारा मायने आ जाई, अहंकार रूपी सिंह रो नाश हो जाई। तरवर तले गोड आकाशा, तरवर तले गोड आकाशा, वो रूंखड़ो ऊंधो है, वृक्ष ऊंधो है, इनी जड़ा तो ऊपरे है और डाला नीचे है। जड़ा कटे है? ऊपरे है। अटे ही देख लो, ये कई है? हैं? जड़ा है। ए डाला। हाँ। ए डाला। है नी? वो ऊपरे है, जड़ा ऊपरे है इने। तो ई वास्ते वो निजनाम सतनाम कुदरत कला है, वो भी ऊपरे जाए ना अनुभव रेवे, जानकारी रेवे। तरवर तले गोड आकाशा, डाला चलिया पियाला, ऐसा अजब हम ख्याल देखिया, फाड़ी फाड़ी भैंस सियाला। अरे ममता रूपी भैंस को संतोष रूपी सियाले ने खत्म कर दिया। संतोष आ जाई थारा मायने, संतोष आ जाई। और महाराज केवे है, ममता रूपी भैंस ने खत्म कर दी। एड़ी संता थारा जी। तो तरवर जाए अधर फिर सींचा। तरवर, तरवर केवे रूंखड़ा ने, किने केवे? वृक्ष ने। हाँ, कई केवे महाराज, तरवर जाय अधर, अधर रो कई मतलब? अधर किने केवे? थारा शरीर में अधर कटे है? बताओ, कटे है शरीर में अधर? अरे अधर तो वो है नी, इनो आधार है नी, इनो आधार में लग रही जमीन, अधर तो वो है नी। तो महाराज कई केवे, आज तो केरिया है, महाराज रो खास ज्ञान, जो आत्म सार ग्रंथ, आत्मा रो सार, बहुत ऊंचो ग्रंथ है वो, भक्ति करने वाला रे वास्ते वो ग्रंथ है। तो तरवर जाय अधर फिर सींच्या, अधर मायने जाय ने मैं सींचियो, डाला पेड़ गरणाया, उठे ऐसो भजन करियो मैं, ए डाला पेड़ हैंग रग रग रे मायने, रूम रूम रे मायने शब्द रो अनुभव रह गयो, जानकारी रह गई मने। फल सो लग्या जड़ा मध बीचे, वो फल कट लागो जाय ने, ऊपरे लागो, जड़ा रे मायने लागो। सुआ उड़वा आया, हूंटो, सुओ आय जाय ने कटे गयो, उठे गयो। सूंटो किने केवे? सुओ किने केवे भाई? किने केवे सूंटो? मीठू ने केवे। अठे थाने मीठू कुण है? हैं? सुओ कुण है? आत्म चेतन। वो फल लागो नी, फल उठे। वो आत्म चेतन उनो अनुभव करियो, उनो आनंद ले रियो, उन फल ने खा रियो है वो। कई कह रिया महाराज, फल सो लग्या जड़ा मध बीचे, सुआ उड़वा आया। सुआ नाव आत्मा री चेतनता अनुभव करने वाली कुण है? चेतन ही तो है के? उण फल ने खा री है, उणो आनंद ले री है, उणो आनंद ले री है वा। सुओ जाय अगम फल चाख्यो, पाय बहुत सुख पाया। मारे तो आनंद बन गयो, मने लेरा आ री है, ओ हो हो, है? मने कोई हिंडा दे रिया है, कोई के दे रिया है, कोई के मैं तो अधर में उड़ रियो हूँ, कटे उड़ रियो, अधर में उड़ रियो। ऐसी रीति बन जावे कि सुओ जाय अगम फल चाख्यो, पाय बहुत सुख आया, ऐसा एक अचंभा भारी, मंडे काल को खाया। एड़ो अचंभो जबरदस्त है, ओ काल नाव री चीज उठे रेवेज कोनी, ना उठे जन्मनो है और ना मरणो है। काल है जको काल खत्म रह जावे, समय री सीमा खत्म रह जावे, उण देश में सीमा आवे ही कोनी। सीमा है ही कोनी, समय है ही कोनी। अठे समय आ जावे जण के भाई एनो समय आय गयो, काल आय गयो, समय आय गयो, उठे चलिया गया, उण देश रे मायने है ही नहीं। सुओ जाय हुओ वा चेतन, अरे आत्मा री चेतनता, वठे जाय ने चेतन रियो, बोले बेल रसीला। कई बोले, अरे मारे एड़ो आनंद बन रियो है, हे जना थे भी करो। वेणा काना रे मायने सीरा आ जावे, के एड़ो आनंद बन रियो है, एड़ो आनंद बन रियो है। वो उठा री भाषा बोले भजन करने वालो, अरे मारे तो मस्ती है, मारे तो आनंद बन रियो है। जणे कने बैठोड़ो हुणने वालो भी आनंद बने, अरे एड़ो आनंद आ रियो है, हैं? तो सुओ जाय हुओ वा चेतन, बोले बेण रसीला, निर्भय भयो आद घर माही। जो काल रो भय हो, काल रो डर हो, वो काल रो डर खत्म रह गयो उने। कर्म काठ सब जाला, अरे कर्म रूपी काठ हा, हैं? कर्म रूपी काठ खत्म रह गया। होनो रह गयो, सोलवो सोनो रह गयो। होना रे काठ कोनी लागे और लोड़ा रे काठ लागे। अबे वो सोनो रह गयो, वापिस काठ नी लागे। जन्म मरण में वो नी आवे, जन्म मरण में नहीं आवे, वो काठ लागे ही नहीं उने। बोलत सुओ बेण रस प्यारो, देश री भाषा बोले वो भजन करने वालो। अरे संतों, हे जनो, थे भी भजन करो, थाने भी आनंद बनी। एड़ा मीठा मीठा घूंटिया आई, अमी चली, अमी चले गई। हाँ, अमी चले। अमिया झरे वो निराधार, धार पर संत रमे, वोई है हमारो देश, संत कोई सांभळे। कोई संत केवे, संतां थे भी सांभळो, वठे 24 ही घंटा अमी चल री है। अमिया रा भरिया भरिया अमी रस बोधे, हंसा वो केला करे। हंस केला कर रियो, उण मायने आनंद ले रियो है। ई वास्ते हंसा थे भी लीजो। तो वेरा री भाषा बोले दूजा ने, और एड़ो आनंद। हाँ, जब तू भी कर भाई, थने आनंद लेणो तो कर, तू भी आनंद भजन कर। तो ई वास्ते बोलत सुओ बेण रस प्यारा, सुणत सकल मन भावे। अरे जितना भी सुणे उने मन में भावे के आपे भी भजन करा, हैं? निर्भय नाम निरंतर नीका, निर्भय, अरे भेऊं रहित, वो नाम ऐसो जबरदस्त है। नीका किने केवे? मारवाड़ी हो कोई नीका? नीका किने केवे? एक ही मारवाड़ी कोनी आवे थाने? हाँ? नीका, बहुत बढ़िया। माने उठनो फोन आवे, उठनो दूधू धकोण, दरियाव साहब धकोण, कि नीका हो कई? मैं ही देखियो, नीका कई के। बढ़िया हो कई, चोखा हो? हाँ। अबे को हावड़ हो गई है। हाँ। उठा री भाषा है। जण दरिया महाराज रो एक पद है नी, अमृत नीका केवे सब कोई, अमृत नीका केवे सब कोई, पिया बिना ओ रामा अमर न होई, पिया बिना ओ रामा अमर न होई, अमृत नीका केवे सब कोई, अमृत नीका केवे सब कोई। सब कह रिया है, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है, पण पिया बिना अमर रह सके कई? हैं? पिया बिना अमर नहीं रेवे। तो ई वास्ते महाराज फरमावे, वो ही शब्द अठे लाया, नीका। निर्भय नाम निरंतर नीका। नीका। बहुत बढ़िया है। तां मिल भेद बतावे, ऊ में मिल परो ने भेद ने बतावे। देख्या नगर शहर बहु भारी, ओ शहर कई है? ओ शहर रामजी महाराज रो बणायोड़ो है। देख्या नगर शहर बहु भारी, तां मध हाट मडाणा। इण मांयने कई तरह री दुकानां लागोड़ी, हाट केवे दुकान, बाजार लागोड़ा है। इमें चोखी चीज भी मिले है, किमें? इमें। और भूंडी चीज भी मांयने मिले है। नाना भांत बसत बहु बिणजे, नित सा करे छुडाणा। लंबो बहुत चहुं दिस निरख्यो, ओ इतो लंबो है। इण मांयने तीन लोक और 14 भुवन समायोड़ा है। किणा मांयने? इण शरीर रूपी शहर रे मांयने। सरब धात का कोट कांगरा, हात धातु रा कोट कांगरा है। देखो कोट कांगरा, केड़ा कांगरा लगाया? ओ कांगरो अठे लगाई देता तो, या अठे लगाई देता तो। देखो राम जी री कृपा तो देखो, हैं? ते सरब धात का कोट कांगरा, तामें हम फिर आया। इण पूरा शरीर मांयने देख और मैं आयो हूँ, इमें पूरा में रमण करियो हूँ। जणे तो संत केवे, हेली हो जाए शब्द वाली लार, दिखाऊं थने राम नगरी। हेली हो सुरता हो जाए शब्द वाली लार, दिखाऊं थने राम नगरी। इन लारे रह जा। ओ राम जी रो बणायोड़ी नगरी थने मैं जाणकारी कराई दूं, पूरी जाणकारी कराई दूं। तो महाराज आज तो कह रिया है कि सरब धात का कोट कांगरा, तामें हम फिर आया, इनमें पूरा में मैं फिरने आयो हूँ। रग रग री, रूम रूम री जाणकारी मैं करी हूँ, हैं? गलियां बहुत, इण मांयने गलियां घणी है, 72 किला है, 72 किला है। किसा किला है 72? हैं? बोलो। हाँ, ए गिणो किता है? ए 72 है। ए है जॉइंट है, सब जितना जॉइंट 72 है। हाँ, जॉइंट है बहुत। और 12 गोखड़ू है, 12 गोखड़ू है। ओ एक गोखड़ू, ओ अठूं लगा है, एक। ओ दो गोखड़ू, तीन गोखड़ू, 72 कुड़ियां, 72 तो पुंजड़ी है। ए 12 गोखड़ू है। एक गिण लो, हाथां ने पगां ने गिण लो नी भाई। महाराज झूठ बोले का पण ठा कोनी। ये तो यही मांय घसीजे नी। हाँ, घसीजे तो घसीजे तो नेरा है। घसीजे नेरा है जणे तो घसीजे है। जोड़ जोड़ ने एक नाड़ी बणाई दी। हाँ। महाराज जोड़ जोड़ ने टुकड़ो टुकड़ो जोड़ ने एक नाड़ी बणाई दी। तो गलियां बहुत 72 किला, एक अचंभो भारी इण मायने है, पण एक दुखी रेवे तो सब दुखी रह जावे। एक आंगली रे लाग जावो, पूरो शरीर दुखी रह जावे। एकण दुखी हुए सो दुखिया, सकल शहर नर नारी। अरे पूरा दुखी रह जावे है। एक आंख रे लाग जाओ, एक फुई पड़ जाओ थोड़ो, पूरो शरीर दुखी रह जावे। तो महाराज केवे, बीचे एक बाजार मडाणा, सिरे हाट उण माही, भूंडी भली सकल सो चीजां, उण घर नासत नाही। एको भरिया भरिया सब कोटा, एक पेट भरी जावे तो पूरा शरीर मायने वितरण हो जावे, हैं? ऐसी कला बणाई, पीवे शहर सकल नर नारी, दुविधा रेवे न कोई, कोई तरह री दुविधा नहीं रेवे। बोलो राम। राम। अब आपरे सामने इन बंद करो। लाल बटन।